माई कहतरी दुखियारी माई अरे 4 गो के पोसी देली दूधवा पियाई के तो 4 गो से पेट नहीं अरे 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो के पोसी देली दूधवा पियाई के 4 गो के पोस देली दूधवा पियाई के अरे 4 गो के पोसी देली दूधवा पियाई के 4 गो के पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से रुको सरकार वह माई बबुआ से कहले कि हे बाबू हमरा डांड में बड़ी जोर से दर्द हो गइल बा जाके बाजार से 2 खोरा के दवाई लिया दे तो बड़ा पुण्य के काम होई बबुआ कहले कि चुप चुप अरे खुदरा पैसा बा नहीं तारा दवाई खतरा लेकिन वह बबुआ जब घर के अंदर जाता रहे मलकिनी खाना खियावत रही बेना डोलावत रही आ कहत रही जी सुनत तनी सेंडिलिया के एगो कांटी छटक गइल हां कितना दिन से कहत नहीं सीवा के लिए दे बात नहीं की सुनत अगर जे है मेरा सिया के ना आइल न त खाना पीना सब बंद बबुआ कहत रहे कि सुना ना अखबार में लपेट के झोरा में धो दियो हां सीवा के लिए दे ना तो लोग देखी तो लाज लगी हां लाज ना लगी लेकिन वह बबुआ सरकार मार्केट में चलत लो बाजार में चलत लो आ होटल में जाके होटल वाले से कहता लो कि करिया प्लास्टिक में पैकिंग करी हो सरकार होटल वाले से कहले कि करिया प्लास्टिक में पैकिंग करी हो आधा किलो रसगुल्ला चाहे 1 किलो रसगुल्ला मिठाई किना जाता आ साइकिल के हैंडल में चाहे मोटरसाइकिल के हैंडल में लटका दो आ जब बबुआ घर के 10 कदम दूरे रहता है तो हॉर्न मारल घंटी मारल स्टार्ट हो जाता है लइकवा बड़ा सा पापा पापा कह के आओ तरह से रसगुल्ला मिठाई लेके जा तरह से माई बैठल बड़ी दरवाजा पर माई के कुछो नहीं खेलो माई के मोतिया बीन छपले बा लेकिन प्लास्टिया कुरकुराता जरूर जाके बबुआ दाह के मारे अपना मलकिनी से कहत रहा कि सुनत तारू हो एगो रसगुल्ला में से माइयो के दे दिया वो चीख ली जाए तो बूढ़ा गइल बिया हां मरे के समय भई दुल्हन असना झाड़ के बोलत तरी एगो कहे पूरा ले जाके उनकरे के दे दी हां बड़ा ललुआइल बई रसगुल्ला खाएला मुंह में दांत तो हेलन के सारा रस चू जाई रसगुल्ला खाई सरकार ना घर के माई खातर ना बाल बच्चा खातर ना बेटा पतोह खातर झूला के फेंक खादर पर आ गांव के पागल कुकुर खातर बताई देखी सरकार एगो रसगुल्ला माई के देवे की का बात हो गई पहाड़ टूट के पड़ गई सरकार उहे माई के माई रे कहल जाला ए बबुआ माई रे कहले आ ये बबुआ कहीं ससुरारी चल जा आ उ सासू माँ के कहत कि माई रे प्रणाम तो सासू माँ कहन कि कहां से खोज देलवा से भकलो लवा दामाद बताओ त एकरा बोलहु के लूर बा जनतनी दामाद कोई किस्म के होला कय गो दामाद 3 किस्म के होला कौन एगो होला दामाद एगो होला दमदम एगो होला दमदोली तो दमदम के काम जनतनी का हो
दम दम के काम हो कि ससुराली चल रही है जय मार्केट में जाके पहले तो भाड़ा पर के जूता, भाड़ा पर के चप्पल, भाड़ा पर के जीन्स, भाड़ा पर के कुर्ता, अहिया तले भाड़ा पर के मोटरसाइकिलो भी आ सलेंसर खोला जाता आ ससुरारी बबुआ जाता रहे आ 3 बेर रोड में पहले ही गाड़ी घुमावत रहे, चिन्हवा देता रहे कि हाँ फलनवा के दामाद होई। एगो होला लो दमदोली, तो वो लोग काम जानता नहीं का हो ससुरारी में 5 महीने में बियाह रही नू तो दूसर के महीना में ससुरारी पहुंच जाई है। ससुरारी के नून तेल सब जोड़ाए लगे तो सास ससुरगता के सास कहन के बबुआ नाम बोलो प्रिंस कुमार। चलिए प्रिंस कुमार की तरफ से 21 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। चलिए कि बबुआ तनी यही घरवा देखत रही हम बकरी बेलगा के आवत सुनी ना दुआरो बाहर देम तनी बताई ना दामाद के काम ये हो। सरकार दामाद ओकरे के कहले कि 6 महीना साल भर पर ससुरारी गई आ राते के गइल भोरे उठ के चली हां केहू देखलक त केहू देखबो ना कइल ओकरा के कहले दामाद। सरकार हुए माई देखी कितना परिश्रम से बबुआ के 9 महीना पेट में लेके अपना पोसेली, बबुआ के जवान करेली, पढ़ा लिखा के सयान करेली, लेकिन वह बबुआ के जब दुल्हन घर में आ जाता रही बबुआ के संस्कार बदल जाता। तो जवन माई आरे जवन माही पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगावा दिलावा को चोट रे आरे जवन माई पूछे काहे सुखल बा होठ रे वही माई के देता लोगावा दिलावा को चोट रे वही माई के देता लोगवा दिलावा को चोट रे वही माई के देता लोगवा दिलावा को चोट रे। बबुआ उहे माई बबुआ के सुखला सुतावेली अपने भीजल पर सुतेली कि बबुआ सुखला सुती है तो ठीक रही है न तो भीजला अगर बबुआ सुती है तो सर्दी जुकाम हो जाए बबुआ के बुखार लग जाए। अरे भीजले सुतेली अपने सुखला सुताई के भीजले सुतेली अपने सुतला सुखाई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं हर एगो माई के 4 गो से पेट नहीं। जय हो और माई कहले कि ये बाबू जय हो अरे एगो घास टंगवा दी तनी वो आम के डाढ़ी टूट के ऊपर डाल दिया एगो हरियर चीज लिया के पर टांग दिलंगा तनी यहाँ के कान में घुसता रहे कोई बेरा से परेशान बन तो कहला कि दर्द हमरा इतना बा आखी एगो कमर मंगा दिया ओढ़ ले ना जाने का एगो मुसहरी लिया के वही पर टांग दी
हाँ बाप रे बाबू हौसला नू तो बुझाला कि कहीं भूकंप पे होके वाला बा। हाँ बुझला आपके मारकरी बोर के बुटाइल बा। माई के चार को पेट नहीं और ये माई के तो अचारा उड़ा के माई दूधावा पियवली याद कर बाबू तोहर के गोदी में खेलवली। आज कर बाबू तोके गोदी में खेलवली आज कर बाबू तोके गोदी में खेलवली आरे अचारा उड़ा के माई चली गुड्डू बैठा जी के माता जी के तरफ से 22 रुपए के दान हनुमान जी के दरबार में पहुंचल। जय हो जय हो। बड़ा सुंदर बात करिए। बड़ा सुंदर बात करने की आगी का जन तक की नया घर छवाइल बा। छवाइल बा आगी अरे का जन तक की नया घर छवाइल बा। तो बिलाई का जनतिया यहाँ महंगा दही टंगाइल बा। टंगाइल बा बिलाई अरे का जनतिया की यहाँ महंगा दही टंगाइल बा। तो कुकुर का जनत रहिया देवता के अंगरासन कढ़ाइल बा। कुकुर अरे का जनत रे यहाँ देवता के अंगरासन कढ़ाइल बा। तो गधा का जनत रे हमारा ऊपर कितना बोझला दाइल बा। प्रेम से बोली साची दरबार की माई कहतरी अरे अचारा ओढ़ा के माई दूधावा पियवली याद कर बाबू तोहके गोदी में खेलवली। आज कर बाबू तोके गोदी में खेलवली आज कर बाबू तोके गोदी में खेलवली। दिन से भोजपुरिया कहे अरे भजन के गाई के पांडे दिनेश कहे तो भजन के गाई के चार गो से पेट नहीं भरे एगो माई के। चार गो के पोसी देली दूधावा पियाई के। दूधावा पियाई के चार गो से पेट नहीं भरे एगो माई के।